हजरत कासिम नाम किसका है? तो मोहतरम हजरात सुनो, हजरत कासिम जो हजरत हसन इमाम हुसैन के बड़े भाई हजरत इमाम हसन के साहबजादे हैं, जिनकी उम्र तकरीबन 19 साल बताई जाती है। आप जो है इमाम अली मकाम के बारगाह में पहुँचे। इमाम अली मकाम की बारगाह में जब पहुँचे, एक तारीख के अंदर एक नुक्ता ये भी मिलता है कि आपकी शादी जो है इमाम अली मकाम की बेटी से जो है तय हुआ था, लेकिन इसका कोई पुख्ता सबूत नहीं। मोहतरम हज़रात, इमाम अली मकाम की बारगाह में जब हजरत कासिम हाजिर हुए कि और अर्ज किया, अच्छा हज़रात, सारे लोग शहीद हो चुके हैं, सारे लोग जामे शहादत नोश कर चुके हैं, अब चचा जान हम भी जामे शहादत नोश करना चाहते हैं, हम भी अपा हुजूर की बारगाह में जाना चाहते हैं। जब हजरत कासिम इमाम अली मकाम की बारगाह में जो है अरीज़ा पेश करने लगे, इजाज़त तलब करने लगे, तो इमाम अली मकाम ने फरमाया था, ऐ बेटे, ऐ भतीजे, मैं तुझे कैसे इजाज़त दे दूँ, तो मेरे भाई का जो है एक निशानी है, ऐ शहजादे तुम न जाओ। लेकिन हजरत कासिम ने इकरार किया। आखिरकार इमाम अली मकाम ने हजरत कासिम को इजाज़त दे दिया। हजरत कासिम को जब इजाज़त दिया, हजरत इमाम कासिम जो है मैदानी कारज़ार में आते हैं। जब मैदानी कारज़ार में आए, 19 साल का नौजवान है, कने तनहा मैदानी कारज़ार में उतरता है। जब मैदानी कारज़ार में उतरा तो इब्न सअद जो है आपने ललकार कर कहा, ऐ यजीदियो आओ मेरे मुकाबले में आओ, है किसी के अंदर ताकत और कुव्वत तो मेरा मुकाबला करे, है किसी के अंदर इतनी हिम्मत तो वो आकर के मेरा मुकाबला करे। वो जो है इमाम हजरत कासिम ललकार रहे हैं। अब इब्न सअद जो है एक बहादुर से कहता है, उसका नाम मेरे ज़हन में नहीं आ रहा है, उससे इब्न सअद कहता है, हाँ अर्जा से कहता है कि ऐ अर्जा तुम जाओ और इमाम कासिम से मुकाबला करो। तो उसने क्या जवाब दिया सुनो, वो कहता है, अरे इब्न सअद मैं उससे हरगिज़ मुकाबला नहीं करूंगा, मैं उससे हरगिज़ जंग नहीं करूंगा। तो इब्न सअद ने पूछा, आखिर तुम उससे जंग क्यों नहीं करोगे? तो उसने कहा, वो मेरे मुकाबले में एक छोटा सा बच्चा है और मैं ये नहीं चाहता कि मैं एक बच्चे से जाकर के मुकाबला करूं, जाकर के मैं एक बच्चे के मुकाबले में खड़ा हो जाऊं, कल लोग मुझे कहे कि एक बहादुर, एक पहलवान जिसका मुकाबला एक बच्चे से कराया गया, मैं हरगिज़ उस बच्चे से मुकाबला नहीं कर सकता। तो इब्न सअद ने कहा, ऐ शख्स तो इस नादानी में मत रहो, तो ये भूल गया कि वो हजरत हसन का बेटा और अली शेर खुदा हैदर कर्रार का पोता है, तो उसे हल्के में ले रहा है। तो वो पहलवान कहता है, कुछ भी हो लेकिन मैं बच्चे के मुकाबले में नहीं जाऊं। अलबत्ता मेरे 4 शहजादे यहाँ पर मौजूद हैं, मैं उनमें से एक को भेज देता हूँ, वो अभी जा करके 1 मिनट में हजरत कासिम के सरे मुबारका को काट करके ला करके पेश कर देंगे। आखिर उसने जो है अपने एक बड़े शहजादे को भेजा। जब वो मैदान में गया, वो जहर से आलूद तलवार को लिया और उस तलवार को मैदानी कारज़ार में लहराता हुआ, अपनी बहादुरी की डींगे मारता हुआ, शेर की तरह दहाड़ता हुआ जब हजरत कासिम के मुकाबले में आया और हजरत कासिम को हमला आवर हुआ, हजरत कासिम ने उसके वार को रद्द करते हुए एक ऐसा वार किया, एक ऐसा नेज़ा मारा कि एक ही नेज़े में उसका सर कट करके जमीन पर गिरता है। जब वो जो है और हजरत कासिम बढ़ करके उसकी तलवार को उठा लेते हैं, उठाने के बाद अब जब जो है वो कत्ल हो जाता है, तो उसका यानी उस पहलवान का दूसरा बेटा देखता है कि उसका भाई कत्ल कर दिया गया है, उसके भाई को हजरत कासिम ने कत्ल कर दिया है, वो अपने जहन्नम कर दिया है। वो गुस्से से आग बबूला हो जाता है
وہ بھی امام حضرت قاسم کے مقابلے میں آتا ہے. جب حضرت قاسم کے مقابلے میں آیا ہے اس نے بھی حضرت قاسم پر وار کرنا چاہا. جب حضرت قاسم پر وار کیا ہے حضرت قاسم نے پھر اسی کے اوپر بھی ایک ہی بار کیا تھا کہ ایک ہی بار میں وہ بھی ڈھیر ہو جاتا ہے. اب تیسرا بیٹا دیکھتا ہے تو وہ غصے میں آگ بگولا ہو جاتا ہے اور گالی بکنے لگتا ہے. جب وہ گالی بکنا شروع کیا تو حضرت قاسم نے کہا اے بچے ہمارے خاندان میں ایک رواج نہیں کہ گالی کا بدلہ گالی سے دیا جائے. ہمارے جو ہے ہم گالی سے پاک ہیں, ہم گالی نہیں دیتے ہیں, یہ ہمارے شان و شوکت کے خلاف ہے. البتہ ہم اتنا ضرور کر سکتے ہیں کہ تجھے تیرے بھائی کے پاس پہنچا دیتے ہیں. اب اس نے بھی حضرت قاسم پر جب وار کیا ہے حضرت قاسم نے اس کے سر کو بھی تن سے جدا کر دیا ہے. اب چوتھا بیٹا بھی آ کر کے آپ کے مقابلے میں کھڑا ہو جاتا ہے. آپ پر بھی وہ بھی وار کرتا ہے لیکن آپ اسے بھی ایک ہی بار میں واصل جہنم کر دیتے ہیں. اب یہی جو ہے یہ دیکھتا ہے, یہ پہلوان جب دیکھتا ہے تو ایک کام جاتا ہے. یہی پہلوان جو حضرت قاسم کے مقابلے میں آنا اپنے آپ کو شرمندگی کے طور پر لے جایا کرتا تھا. یعنی وہ کہتا تھا کہ جو ہے اس بچے کے مقابلے میں میں نہیں جاؤں گا ورنہ میری توہین ہوگی. لیکن آج وہی پہلوان اس بچے سے مقابلہ کرنے کے لیے بیتاب ہے. اب وہ حضرت قاسم کے مقابلے میں پہنچتا ہے اور کہتا ہے اے بچے تیار ہو جا مجھ سے مقابلہ کرنے کے لیے تو اپنی تلوار کو نکال لے. حضرت قاسم سے کہتا ہے کہ اے نصیب اب تیری موت تیرے سر پر کھڑی ہے. تو حضرت قاسم نے اس پہلوان سے کہا تھا اے پہلوان تو نادان ہے, تو جو ہے کسی اور کے سامنے طاقتوں کا پہاڑ مانا جاتا ہوگا, لیکن میں علی جو ہے حضرت امام حسن کا بیٹا ہوں, علی کا پوتا ہوں, میرے اندر حیدر تلوار کا خون ہے. میرے سامنے تیری اوقات ایک چوٹی کے برابر بھی نہیں ہے. اگر میں چاہوں تو تجھے ایک ہاتھ سے مسل کے رکھ دوں. جب اس بات کو پہلوان سنتا ہے قسم خدا کی مسلمانوں اس کے اندر بھی وہ غصہ پیدا ہو جاتا ہے, وہ آگ بگولا ہو جاتا ہے اور وہ حضرت قاسم پر وار کرتا ہے. جیسے ہی اس نے قاسم پر وار کیا حضرت قاسم نے ایک وار میں اسے بھی وصل جہنم. نعرہ رسالت, حضرت اعلی حضرت, شان اعلی حضرت, ذکر شہدائے کربلا, ذکر شہدائے کربلا, نعرہ تکبیر, نعرہ رسالت. جب حضرت قاسم نے اس پہلوان کو بھی ایک ہی بار میں واصل جہنم کر دیا, اب یزیدی فوج کے اندر ایک ڈر سا سما گیا. اب ابن سعد نے کہا اے لوگوں اگر ہم ایک ایک کر کے قاسم کا مقابلہ کریں گے تو ہم قریب ایسا وقت آ جائے گا کہ کوئی شخص ہمارے جو ہے خیمے میں باقی نہیں رہے گا. اگر قاسم کو شہید کرنا ہے تو ایک بارگی حملہ کرنا ہوگا, ایک بارگی ان پر تیروں کی بارش کرنی ہوگی. لہذا ابن سعد نے اپنے سپاہیوں کو حکم دیا. ان سپاہیوں نے حضرت قاسم کو چاروں طرف سے گھیر لیا اور وہ جو ہے یزیدی حضرت قاسم پر چاروں طرف سے وار کرنا شروع کر دیتے ہیں. جب چاروں طرف سے وار کرنا شروع کر دیتے ہیں حضرت قاسم بھی ان کے مقابلے کر رہے ہیں, تیر کا جواب تیر سے دے رہے ہیں, لیکن آخرکار حضرت قاسم کا جسم مبارک تیروں سے چھلنی ہو جاتا ہے, زخم سے چور چور ہو جاتا ہے. آپ گھوڑے سے زمین پر گر جاتے ہیں اور آپ جیسے زمین پر آئے آپ نے پکار کر کہا یا اماں ادرکنی, یعنی اے چچا جان ہماری جو ہے خیر خواہی فرمائیے. جب امام علی مقام نے حضرت قاسم کے پکار کو سنا حضرت امام علی مقام دوڑ کر کے میدان کارزار میں پہنچے. جب دیکھا کہ حضرت قاسم کے جسم مبارک تیروں سے چھلنی ہے, آپ کو زخمی کر دیا گیا ہے, آپ جو ہے زخم سے چور چور ہو گئے ہیں, حضرت امام علی مقام نے حضرت قاسم کے سر مبارکہ کو گود میں اٹھا لیا. گود میں اٹھانے کے بعد آپ نے دونوں کے چہرے پر لگے کر تو غبار کو صاف کیا. صاف کرنے کے بعد آپ جب صاف کر رہے تھے حضرت قاسم کی آنکھ کھل جاتی ہے. آنکھ کھلنے جب آپ کی آنکھ کھلی ہے امام علی مقام کے چہرے کو دیکھا ہے. آپ نے جب چہرے کو دیکھا کہا اے چچا جان میری آخری تمنا پوری ہو گئی, میں بھی اب اپنے والد گرامی کے پاس جا رہا ہوں. یہ کہہ کر کے آپ کی روح پرواز ہو جاتی ہے اور آپ کی روح جب پرواز ہوئی جو ہے امام علی مقام
آپ کے लाश मुबारक को ले जा करके खेमे में रख देते हैं। इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। अब जब हजरत कासिम की शहादत हो जाती तो बारी किसकी आती? जब हजरत कासिम की जो शहादत हुई, इधर यजीदियों ने नहर फुरात पर पहरा लगाया है कि हुसैन के खेमे वालों को पानी ना दिया जाए। नहर फुरात से जानवर पानी पी सकते हैं, नहर फुरात से चरिंद पानी पी सकते हैं, परिंद पी सकते हैं। दुनिया का हर शख्स नहर फुरात से पानी पी सकता है, लेकिन हुसैन के घराने का कोई बच्चा पानी नहीं पी सकता। जब नहर फुरात पर पहरा लगाया गया, आखिर वो वक्त आया कि इमाम अली मकाम के खीमे के अंदर प्यास की शिद्दत पड़ने लगी। हजरत इमाम अली अस्कर हैं, जिनकी उम्र 6 माह है, 6 महीने के हैं। उनका हर प्यास से सूख जाता है, उनकी जुबान प्यास से सूख जाती है। अपनी जुबानें प्यास से बाहर निकालते, जो है प्यास की शिद्दत से बाहर निकालते हैं। बच्चों का तड़पना बिलखना हजरत अब्बास से देखा न गया। हजरत अब्बास से जब ये देखा नहीं जाता है तो फौरन हजरत इमाम अली मकाम के बारगाह में पहुंचते, अर्ज करते, अरे भाई, अब मुझसे छोटे छोटे बच्चों के प्यास से बिलखना रोना उनका देखा नहीं जाता। अरे भाई, मेरे कुव्वते बर्दाश्त से अब ये बाहर हो चुका है, मैं छोटे छोटे बच्चों के दर्द को बर्दाश्त नहीं कर पा रहा हूँ। अरे भाई जान, मुझे इजाजत दे दीजिए ताकि मैं नहर फुरात पर चला जाऊं, एक मस्कीज़ा पानी ला करके जो है नवासे रसूल को पिला दूं। जब हजरत अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हु नारे तकबीर, नारे रिसालत, मसलके आला हज़रत, फैज़ाने आला हज़रत, ज़िक्रे शहीद आज़म, ज़िक्रे शहीद आज़म, ज़िक्रे शुहदाए करबला, ज़िक्रे शुहदाए करबला, नारे तकबीर, नारे रिसालत। जब हजरत अब्बास इमाम अली मकाम के पास पहुंचे, इजाजत तलब कर रहे, तो इमाम अली मकाम फरमाते, अरे अब्बास अलम बता, अगर आप नहर फुरात पर पानी लेने गए, अगर आपको शहीद कर दिया गया तो हमारा अलम कौन उठाएगा? हमारे जख्मी दिलों पर मरहम कौन लगाएगा? तो हजरत अब्बास ने अर्ज किया, अरे भाई जान, मेरी जान आप पर कुर्बान हो, लेकिन मुझे इजाजत दे दीजिए, क्योंकि अब मुझसे नन्हे मासूम बच्चों का बिलखना देखा नहीं जाता। जब हजरत अब्बास ने बेइंतहा गुजारिश की तो हजरत इमाम अली मकाम ने अपने आंखों में आंसू लेकर के, यानी आपकी आंखें अश्कबार हैं, और हजरत अब्बास को जाने की इजाजत दे देते हैं। जब हजरत अब्बास को इजाजत मिली, हजरत अब्बास नहर फुरात की तरफ रवाना होने वाले हैं। आप घोड़े पर सवार होते हैं, एक मशीजा लेते हैं और नहर फुरात की तरफ बढ़ते हैं। जब आप नहर फुरात की तरफ बढ़े, कूफियों ने देखा, यजीदी लश्करों ने देखा कि हजरत अब्बास पानी भरने के लिए नहर फुरात पर आ रहे, तो हजरत अब्बास को रोक दिया गया। जब हजरत अब्बास को रोक दिया गया तो हजरत अब्बास ने कूफी से फरमाया, उन यजीदी लश्करों से फरमाया, ऐ यजीदियों, तुमने ही तो नवासे रसूल को खुतूत लिखे थे, तुमने ही तो चिट्ठियां भेज करके उन्हें यहाँ पर बुलाया था। जब उन्होंने तुम्हारे खत को पढ़ा, पढ़ने के बाद रास्ते के जो है मुसीबतों को झेल करके, मशक्कतें उठा करके तुम्हारी सरजमीन पर जलवा अफरोज हुए, जब तुम्हारी जमीन पर तशरीफ लाए तो तुमने क्या किया? तुमने उनके साथ बदअहदी की। ऐ यजीदियों, तुमने गैरों से मिल करके उन्हें धोखा दिया, उन्हें उनके रफ़क़ा
उनके अजीज और अकारिब को तुमने कत्ल करवा दिया। ऐ कुफर वालों, तुमने ही उनको कुफर के अंदर बुलाया और तुमने ही धोखा दे करके उनके खानदान वालों को शहीद कर दिया। ऐ कुफर वालों, और आज तुम उनके नन्हे नन्हे मासूम बच्चों को प्यासा तड़पा रहे हो। ऐ यजीदियों, कल क़यामत के दिन अगर अल्लाह ने तुमसे पूछ लिया कि तुमने मेरे महबूब के नवासों को मैदाने करबला के अंदर 3 दिन तक भूखा रखा था, 3 दिन तक प्यासा रख पाया था, तो ऐ यजीदियों, तुम क्या जवाब दोगे? अगर अल्लाह ने पूछ लिया, अगर तुमने जवाब ना दिया तो अल्लाह तुम्हें उठा करके जहन्नम में डाल देगा और पूरी जिंदगी जहन्नम में चलती रहेगी। बेशक सुभान अल्लाह के। लेकिन ये तकरीब उस पर असर करती है, मोहब्बत की बात उसके ऊपर असर करती है जिसके दिल में, जिसके जिस्म के अंदर दिल होता है। लेकिन जिसका दिल पत्थर का हो, उस पर कोई भी बातें की जाए, कितनी भी नसीहतों वाली बातें उसके सामने पेश की जाए, लेकिन उसके ऊपर असर करने वाला नहीं होता। हजरत अब्बास ने जब इन तमाम बातों को उन यजीदियों के सामने रखा तो उन यजीदियों ने क्या कहा जानते हो? उन यजीदियों ने कहा, इमाम हुसैन के खीमे में पानी उस वक्त तक नहीं दिया जाएगा जब तक कि हुसैन यजीद के हाथ पर बैअत ना कर ले। अगर यजीद के हाथ पर हुसैन बैअत कर ले तो दुनिया का खजाना उनके कदमों में ला करके डाल दिया जाएगा। अगर हुसैन यजीद से बैअत कर ले तो वो जिस मुल्क का कहे उन्हें सरदार बना दिया जाएगा, उन्हें वहां का बादशाह बना दिया जाएगा। लेकिन अगर हुसैन जो है यजीद के हाथ पर बैअत नहीं करेंगे तो उन्हें के खीमे में पानी का एक कतरा भी नहीं दिया जाएगा। अल्लाहु अकबर। जब हजरत अब्बास ने इस बात को सुना तो हजरत अब्बास के जोश जो है खून के अंदर जोश पैदा हो जाता। आखिर हजरत अब्बास के अंदर भी हैदर कर्रार का खून है। आपने फौरन फरमाया, ऐ यजीदियों, ये भूल मत करना, इस सोच में मत रहना कि इमाम अली मकाम अपना पाक हाथ तुम जो है तुम्हारे यजीद के नापाक हाथ में दे देंगे। अरे वो अपने सर को जो है कटाना गवारा कर लेंगे, लेकिन यजीद के हाथ पर बैअत करना कभी गवारा। उसके बाद हजरत अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हु ने फौरन जो है उन यजीदियों पर हमला करना शुरू कर दिया। तारीख गवाही, तारीख बताती है, तारीख शाहिद है कि जब हजरत अब्बास ने उन यजीदियों पर हमला करना शुरू किया है तो आप उन यजीदियों को इस तरह से काट रहे थे, इस तरह से जो है वासे जहन्नम कर रहे थे कि जिस तरह एक आम इंसान जो है गाजर मूली को काटा करता है। तारीख गवाह है कि जब हजरत अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हु ने अपने घोड़े को जो है नहर फुरात से दौड़ाया और उन यजीदियों पर हमला किया है तो जिस तरफ आपकी तलवार चमकती थी उस तरफ के यहूदी निस्तो नाबूद हो जाया करते थे। एक लश्कर जो है नहर फुरात के पास खड़ा था, वो आपके लिए आहिनी दीवार बना, लेकिन उसको भी आप उछलते चले जा रहे हैं। आखिर जब जो है हजरत अब्बास वहां से घोड़ा लेकर के रवाना हुए तो यजीदियों ने जो है ऐलान कर दिया कि ऐ सिपाहियों, ऐ लश्कर, सुन लो, हजरत अब्बास की सवारी को रोक लिया जाए, हजरत अब्बास के रास्ते को रोक लिया जाए, हजरत अब्बास के घोड़े को रोक दिया जाए, हजरत अब्बास के मशकीज़े को छीन लिया जाए, हजरत अब्बास के मशकीज़े से पानी को गिरा दिया जाए। क्योंकि जो है साथियों, कसम खुदा की, अगर हुसैन के सीने में पानी का एक कतरा पहुंच गया, अगर हुसैन के सीने में हजरत अब्बास ने पानी को पहुंचा दिया तो हमारे खेमे के अंदर कोई एक आदमी बच करके न जा पाएगा, हमारी बीवियां जो है बेवा हो जाएंगी, हमारे बच्चे यतीम कर दिए जाएंगे। जब जो है यजीदियों ने ऐलान कर दिया, सारे यजीदी हजरत अब्बास को घेर लेते हैं, हजरत अब्बास के चारों तरफ वो यजीदी फैल जाते हैं। जब यजीदी पहले हजरत अब्बास उनके मुकाबले में तरह खड़े हैं, चारों तरफ से यजीदी घेरे हुए हैं, लेकिन वो अली शेर खुदा का
लाल अकेले अपनी तलवार को लेकर के चमका रहा है और उन दुश्मन रसूल पर कहर बर्पा कर रहा है। हजरत अब्बास तने तनहा उन यजीदियों के लश्कर में जो है लड़ रहे हैं। आखिरकार चारों जो है यजीदियों ने चारों तरफ से बारिशें करना शुरू कर दी है। एक बदबख्त आपके पीछे से आता है, जब पीछे से पहुंचा और आपके हाथ बाएं हाथ पर वार करता है। जब उसने आपके बाएं हाथ पर वार किया तो आपका बायां हाथ यहाँ से कट करके यानी आपका बायां बाजू जो है कंधे से कट करके जमीन पर गिर जाता है। कसम खुदा की मुसलमानों, जब आप हजरत अब्बास का हाथ बाजू जो है बायां हाथ कट करके जमीन पर गिरा, हजरत अब्बास ने फौरन मस्कीज़े को अपने दाहिने कंधे पर लटका लिया। लेकिन एक जालिम को जो है बदबख्त और पहुंचता है, हजरत अब्बास के दाहिने बाजू पर भी हमला और होता है, दाहिने हाथ पर भी हमला कर देता है। हजरत अब्बास ने फौरन मस्कीज़े को दाहिने हाथ से निकाल करके अपने मुंह के दांत में दबा लिया। हजरत मोहतरम, जब हजरत अब्बास के दोनों बाजुओं को काट लिया गया, फिर भी हजरत अब्बास यही कोशिश कर रहे थे कि किसी तरीके से एक मस्कीज़ा पानी जो है, हजरत अब्बास यही सोच रहे थे कि एक मस्कीज़ा पानी ख़ीमा हुसैन में पहुंचा दिया जाए ताकि नवासे रसूल एक एक घूंट पानी पी लें तो उनकी जान बच जाए। लेकिन एक जालिम और बदबख्त आपके ऊपर यानी वो जो है मस्कीज़े पर एक ऐसा वार करता है, ऐसा निशाना बांधता है, ऐसा वार करता है कि वो तीर जो है उस मस्कीज़े को चीरता हुआ हजरत अब्बास के हल्क में मुबारक में जाकर के लग जाता है। हजरत अब्बास फौरन घोड़े से जमीन पर गिर जाते हैं। आपने भी वही आवाज लगाई, या अखाहु अदरिकनी, यानी ऐ भाईजान हमारी खबरगिरी कीजिए। फिर हजरत इमाम अली मकाम खीमे से दौड़ करके मैदान कारज़ार में पहुंचते हैं। देखा कि भाई जो है भाई के दोनों बाजू काट दिए गए हैं और भाई का पूरा जिस्म खून से आलूद है। हजरत अब्बास के सरे मुबारका को इमाम अली मकाम भी गोद में उठा लेते हैं। उठाने के बाद आपको भी आपके चेहरे से भी गुबार साफ करते हैं। साफ करने के बाद आप जब हजरत अब्बास की आंख खुलती है, चेहरे हुसैन पर नजर पड़ती है, आपने देखा, देखने के बाद मुस्कुराया, मुस्कुराने के बाद आपकी रूह भी आलम अरवाह को परवाज कर जाती है। आप भी जाके शहादत नोश कर लेते हैं। इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। अब हजरत अब्बास की जब शहादत हो जाती तो बारी किसकी आई? अब बारी आई हजरत इमाम अली मकाम के शहजादों की। हजरत इमाम अली मकाम के शहजादों की बारी आई। इमाम अली मकाम के 3 शहजादे थे। सुने, गौर से सुनना, 3 शहजादे। तीनों शहजादों के नाम क्या है? सुनिए। एक हजरत इमाम अली अकबर और एक का नाम हजरत इमाम ज़ैनुल आबिदीन और तीसरे साहबजादे का नाम हजरत इमाम अली असगर है। लेकिन उस वक्त हजरत इमाम ज़ैनुल आबिदीन बिस्तरे अलालत पर थे। इस वजह से आपको इमाम अली मकाम ने जंग में जाने की इजाजत ना दी और फरमाया, अरे मेरे बेटे, तुम्हें मैं इजाजत नहीं दे सकता, मैं तुम्हें जाने की इजाजत इस वजह से नहीं दे सकता क्योंकि तुम्हें यहाँ से जिंदा जाना है और तुम्ही से हमारी नस्ल फैलनी है, हमारी औलादें तुम्हारी ही से बढ़ने वाली है। इस वजह से इमाम ज़ैनुल आबिदीन इमाम अली मकाम ने इजाजत न दी। और मैं आपको बताता चलूँ, और आखिर बारी आई हजरत इमाम अली मकाम के शहजादों की। हजरत अली अकबर, जब हजरत अब्बास की शहादत हो जाती है, हजरत अली अकबर इमाम अली मकाम की बारगाह में पहुंचते हैं। इमाम अली मकाम की बारगाह में जब पहुंचे तो कहा, अब्बा हुजूर, चचा जान भी शहीद हो गई, भाई कासिम भी शहीद हो चुके हैं और वो मोहम्मद भी शहीद हो चुके हैं। अब्बा जान, अब मुझे भी इजाजत दे दीजिए, मैं भी जाके शहादत नोश करके नाना चांद के जहाँ जो है हाथों से जब मैं कौसर पीना चाहता हूँ। जब हजरत अली अकबर इमाम अली मकाम की बारगाह में पहुँचे और कहा, अब्बा हुजूर, मैं भी नाना जान के
ہاتھوں سے جام کوثر پینا چاہتا ہوں۔ تو امام علی مقام نے فرمایا اے شہزادے میں تجھے اجازت دوں تو کس بات کا دوں؟ اے میرے شہزادے کیا میں تجھے اس بات کی اجازت دے دوں کہ تو کربلا کے اندر جائے، شہید کر دیا جائے؟ اے میرے شہزادے کیا میں اس بات کی اجازت دے دوں کہ تو جائے اور تیرے لاش مبارکہ پر دشمن اپنے گھوڑے دوڑائے؟ کیا میں تجھے جنگ میں جا کر کے شہید ہونے کی اجازت دے دوں؟ حضرت امام علی اکبر نے کہا ابا حضور مجھے اجازت دے دیجئے، میں جانا چاہتا ہوں۔ آخر وہ 18 سال کا نوجوان ہے۔ حضرت امام علی اکبر کی عمر 18 سال کی بیان کی جاتی ہے۔ 18 سال کا نوجوان جس کی کوئی خواہش ایسی نہ گزری جسے امام علی مقام نے پورا نہ کیا ہو، آج وہی نوجوان بیٹا آپ کی بارگاہ میں کھڑا ہے اور اجازت طلب کر رہا ہے۔ تو کوئی دنیاوی چیز نہیں مانگ رہا ہے، وہ جو ہے مال و دولت کی تمنا نہیں کر رہا ہے، کپڑوں کی تمنا نہیں کر رہا ہے، دنیا کی اخراجات کو وہ طلب نہیں کر رہا ہے۔ آج وہ جو ہے اگر کسی چیز کی خواہش کر رہا ہے، کسی چیز کی آرزو کو پیش کر رہا ہے تو وہ آرزو یہ ہے کہ مجھے اجازت دے دیجئے، میں بھی میدان کارزار میں جانا چاہتا ہوں۔ امام علی مقام فرماتے ہیں آخر میں تجھے اجازت دوں تو کس طریقے سے دوں؟ اگر اجازت نہیں دیتا ہوں تو یہ پھول مرجھا جائے گا، اور اگر اجازت دے دیتا ہوں تو یہ پھول اور بھی جو ہے ختم ہو جائے گا۔ یعنی بظاہر اس دنیا سے امام علی اکبر جو ہے جام شہادت کو نوش کر لیں گے۔ حضرات محترم آخر کار جب حضرت امام علی اکبر نے بہت زیادہ اصرار کیا تو حضرت امام علی مقام نے اپنے شہزادے کو اجازت دے دی ہے۔ جب اجازت دی تو امام علی مقام نے اپنے شہزادے کو اپنے ہاتھوں سے تیار کیا، گھوڑے پر سوار کیا، اسلحوں کو اپنے ہاتھوں سے لگایا۔ لگانے کے بعد حضرت امام علی اکبر کے سر مبارکہ پر فولادی ٹوپی کو رکھا۔ ٹوپی کو رکھنے کے بعد کمر میں پٹکا لٹکایا اور اس کے بعد ایک خنجر لیا اور اپنے دستے مبارکہ سے حضرت امام علی اکبر کو خنجر دے دیا۔ خنجر کو دینے کے بعد اب حضرت امام علی اکبر روانہ ہونے کے لیے تیار ہیں۔ آپ گھوڑے پر سوار ہوتے ہیں، خیمے کے اندر کھڑی بیوہ بیویاں جو ہے کھڑی ہیں، ان سے آپ رخصتی سلام پیش کرتے ہیں، الوداع کہتے ہیں۔ اس کے بعد جو ہے آپ خیمے کی جو ہے میدان کارزار کی طرف روانہ ہوتے ہیں۔ یہ 18 سال کا حسین نوجوان جس کا چہرہ، جس کا نور آقا کائنات صلی اللہ علیہ وسلم کے جمال آرا کا خطبہ پڑھ رہا ہے، جس کا ربع طیبہ جلوہ زیبا کی یاد دلا رہا ہو، 18 سال کا نوجوان ہے جو ہے میدان کارزار کے اندر جب اترا ہے اور جب دشمنوں کے صفوں کی طرف اس نے نگاہ ڈالی ہے اور جب اس نے یہ روز پڑھا ہے، یہ روز پڑھا ہے، جانی یہ شعر پڑھا ہے، کیا پڑھا؟ انا علی بن حسین بن علی اور نحن اہل البیت واولا بالنبی، یعنی میں علی اکبر ہوں، میرا باپ حسین ہے اور حسین کا باپ وہ ہے جو فاتح خیبر ہے، جس کو لوگ حیدر کرار کہا کرتے ہیں۔ قسم خدا کی مسلمانوں، جب حضرت امام علی اکبر نے اس روز کو جو ہے میدان کارزار کے اندر پڑھا ہوگا تو میدان کارزار کا چپا چپا کانپ گیا ہوگا، میدان کوفہ کا ذرہ ذرہ تھر تھرا گیا ہوگا، لیکن ان یزیدیوں کے دل میں کوئی رحم نہیں آیا۔ حضرت علی اکبر جب میدان کارزار میں پہنچے، میدان کارزار میں جب آپ نے جو ہے دہاڑ لگائی اور آپ نے یزیدی لشکروں کو دہاڑنا شروع کیا، دہاڑنا جب شروع کیا تو آپ نے کہا اے یزیدیوں آئے، کوئی میرا مقابلہ کرنا چاہے تو آئے۔ آپ نے ایک بار دہاڑ لگائی، کوئی نہیں بڑھا، کسی کے اندر اتنی طاقت نہیں، پورے یزیدی قوم کے اندر کسی کے اندر یہ جرأت نہیں کہ وہ آ کر کے آپ کا مقابلہ کر سکے۔ پھر دوسری مرتبہ آپ نے دہاڑ لگائی، حل من ممارس ہے
کوئی جو میرے مقابلے میں آ سکتا ہے کسی کے اندر اتنی طاقت اور قوت جو میرا مقابلہ کر سکے؟ جب حضرت علی اکبر نے بارہا للکارا لیکن یزیدیوں کے اندر اتنی طاقت اور قوت نہیں کہ وہ آ کر کے آپ کا مقابلہ کر سکے، تو یہ شیر خدا کا شیر دشمنوں کی فوج میں تنے تنہا گھس جاتا ہے، تنے تنہا پہنچ جاتا ہے اور دشمنوں کو کاٹنا شروع کر دیتا ہے۔ تاریخ گواہ ہے، تاریخ شاہد ہے کہ جب امام علی اکبر دشمنوں کی فوج میں گھسے ہیں تو آپ جو ہے دشمنوں کو اس طرح سے کاٹ رہے تھے کہ جیسے کائی کو کاٹا جاتا ہے۔ آپ جب لشکر میمنہ پر جو ہے چمکے ہیں تو ان کو منتشر کر دیا ہے، جب آپ نے لڑ پلٹ کر کے فوج پر حملہ کیا ہے تو ان کو درہم برہم کر دیا ہے، جب آپ نے لشکر قلب میں گوتا لگا کر کے جو ہے شمشیر زنی کا وہ جوہر دکھایا ہے تو